हाँ जी, राम राम जी। के कमा रे सो, ठीक ठाक सो सारे? तो आज की वीडियो स्टार्ट हो रही है दोपहर तै। मशीन लाण लाग रही हूँ और कपड़े काढण लाग रही हूँ कपील आले। बैग में तो इसमें तो भरया था यो, कोई किसा जेब में पाया है, कोई किसा जेब में पाया सै। ये इतना कुड़ लग गया, तो आज तो ये इसी साले धोवेंगे और फिर एक दो दिन में फिर धोवांगे घर आले। और पहरण आले तो एक आधा सा वो आज धो जाएगा, चादर चुदर फिर बदलांगे, फिर धोवांगे। तो एड़े इसने सारा सौदा ना काढ के देखण लाग रही थी मैं, ये थे कोट जो ही बात में ले रही थी ये। तो किसा थला थला में घाल के धर रखे थे बेचारा ना, वो धरे धरे गर्दम इसा हाल हो गया कि उड़ै कोई बेड अलमारी हो सै के सै के बेरा बोले मन तो। सारे तो उसके थे काला रंग के, खराब हो गए सारे। मखा भाई धो के दे देंगे इन। अरे फिर ये शुरू में ठा लेगी थी, जो सफ़ेद सफ़ेद थे, टी शर्ट थी, बुरशर्ट थी, सारे छांट के न। और मखा फिर ये पाछे गेर देंगे, थोड़ा सा हल्का सा नील गिर रही थी इसमें ही, ठीक हो जाएंगे। मखा ये एक जोड़ी फिर कुर्ता पजामा थे, ये गेर दिए थे। और काम पड़या है सारा, रोटी टुका खाया पाछा बस शुरू में मशीन का ही लागी हूँ, मशीन लाण का। और फिर मखाई धोई जाएंगे और साथ साथ और काम भी करी जाएंगी, गेले बन जाएगा। ये कोट काट थे कपिल के, ये भी अड़े ही पड़े थे, ये मखा ठा के लाई ना भी बेड में धर दूँ, अलमारी में धर दूँ, धर दिए थे। फिर था यो कंबल, पिछले साल ले गया था सर्दियां में कपिल, ठाडा बहुत था कसूता ही, और कई साल का, 8-9 साल हो गए इसने धरया न धरया ही था। बोले कोई कंबल दे दियो ना, म्हारा रजाई रजोई नहीं। मखा ले भाई यो ले जा। तो बेरा न की गड़बड़ लागी इसमें, बोले सारा बीज तो कट्ठा हो जाए यो। तो ले मखा भाई इसका भी के जुगाड़ करा। तो पूरा मैं तो टाके लाऊं तो टेम घणा लग गया। चौगरदू का एक एक टाके तो कूणा पर के ला दिए मन्नै, अर दो दो बीच में ला दिए, अर फिर एक कत्ती बीच में ला दिया। न्यू करके न अर फिर यो सही हो गया। मेरे ख्याल में यो उसका था, वो होया कर, दो पार्ट का बोल्या कर, न्यू था। और बीच में फिर तीसरा सौदा के था दो पार्ट का, तो एक और बीच है, वो तो को इकट्ठा हुंदा ना। के सिस्टम था बेरा कोनी इसका तो। अर वो रजाई तो भार्या मोटा सै, अर क्यूकर सै ना डबल का ना सिंगल का, चौड़ा सै हूँ तो पूरा। अर मखा इसने भी भाई धो देंगे तो यो कल तो को धोया न मन्नै। भाई सोर तो आवाज करण लाग रही हूँ। गेरूंगी जब कोई मखा बालक घर आओगे ना जब धोऊंगी। कि सुक्का तो ले ठीक सही, और फिर बोझ होया पाछे इसमें मेरे पर तो हाला ही कोनी, लकड़ा ही कोनी। और थोड़ा सा उसमें डुबोऊंगी, मशीन में डूबेगा, इतना बड्डा कोई रास भी कोनी। आज इसमें इसने ऊँ भे के धर दूँ, और मशीन में तो चल तो कोनी, इसमें भी भे भे तो दूंगी। फिर इतना कुछ गर्दा माटी सा लकड़ जाएगा और के मैं लागत है इसमें। फिर उधर दिए थे आलू उबलने मन्नै, मखा सब्जी बना लेंगे। और फिर वो चाहिए था आलुआं का पानी, पजेब उबाली थी उसका मैं। पहले सुथरी लकड़िया कर चांदी की चीज, आलुआं का पानी में गिरण तै, उबालन तै एक दो सीटी मरवा दी थी। और वो धर आई थी पजेब तो उसमें पानी में धर के न उबलनी। फिर ये कई बार के धरे थे, जम्मा इसे सीले हो गए, करड़े हो गए कती। गरम गरम तो छुल जाए ना, तो और दाऊं छुल जाए। अब बेरा के बक्की तोड़ लाग जाए, के बक्की तोड़ लाग जाए, सारा काम में खरा बिखरा सा पड़या था। और फिर एकली थी, बालक थे भी कोनी, जै तना तो एक आधा उन पर करवा लियूं। यो आलू दिखाऊं थी किसा दिल के साइज का सा। तो ये छोल छाल के सारे बेला भर लिया था इनका तो मन्नै। अरे दिखाऊं थी, अंधेरा हो लिया है। कपड़े मशीन पर पड़े, इस मशीन चालने लाग रही है, इस पर कुर्सी पर पड़े हैं। फिर ये आलू छोल के न, ये भी सीटी लकड़ी की थी, इसकी भी तने ये घाल ली थी। एक जोड़ी तो पाइया की पजेब सै, एक जोड़ी हल्की सै ये, सारी बार पहरण की होया करें ये, कुछ चुटकी, ये गूठियां की सै ये। और फिर ले लिया था एक बुरश खराब होड़ा और कोलगेट, और उस ताईं जम्मा ए सही सुथरी लिकड़ आई, इसी चमकण लागी कती ए नई बरगी। पहले तो ये छोटली करी, और फिर ये बाहर ओड़ी से ये करी, बाहर ओड़ी से तो ऊपर का तो मोटी मोटी या चैन सी सै, नीचे फिर सै निरे घुंघरू घुंघरू। और ये सै पहले की जो पेचां आली हुआ करती ना, वह पजेब सै, कई साल हो गए, मेरे ख्याल में 5-6 साल हो गए। सुनार कै तै ले आई थी, मखा पुराणी कोई पजेब हो रे, बोला धरी सै, तो मखा दे दे भाई। और ये साफ सूफ करके ना, और फिर सब्जी छौंकी थी, और अड़े बैठी हूँ बेड पे ले इन। कड़ में दर्द हो गया कल तो सही, थकान सी सी कसूती बन गई। ये जो करे लामणी लूमणी करण लाग गया करां शुरू में, और शुरू वाला दिन और फिर सांझ ताईं नहीं हो जाया कर देही का लाकड़, वो हाल हो रहा था। बेड पर बैठूं भी थी ना, काम करके आके ना, तो न्यू जमा आकड़ी आकड़ा सा बैठा जा था। मखा किमे काम भी नहीं करदी, थकान भी सी कसूती बन ज्या सै। तो अड़े ना धो ले आई थी, फिर साफ कर ले आई थी, न्यू दिखाऊं थी के सुथरी लिकड़ आई। सारी सही बढ़िया होगी। के मखा सुनार न्यारा करेगा, अपणी घरां ए धो ल्यां, अड़े ही चमक जाएंगी। ये तो पहले की सै, ये पाछे लियोड़ी सै। तो फिर दिखाऊं थी एक बेबे न कही थी, एक बेटी ने, बेरा ना कि इंडक्शन क्यूकर चाल्या करे। तो यो लाल था, शुरू में दिखाया था, अड़े तै तो ऑन होगा। अर फिर यो घटा का निशान सा दिखा, अड़े तै घटेगा, अर जमा आले मर तै बधेंगे ये, अड़े तै ही जा रहेंगे। तो मैं तो रख्या करूँ ये चार बिंदु सै। अर फिर इनमें तै कोई सब्जी का है, कोई रोटियां का है, कोई दूध का है, न्यू मतलब ये जो पांच खाने से दिखे, इनमें न्यू किमे किमे लिख राख्या है। तो कोई से पर भी करना हो, वो ही दबा ले। किसे पर 2 घंटे का टाइम है, किसे पर पौना घंटे का है, किसे पर 1 घंटे का है, न्यू सही हो। और अलग अलग भी हो सारयां के न्यारे न्यारे। फिर सब्जी छौंकण लाग गी थी, छौंक आ गया था, जीरा गेर दिया, प्याज गेर दिए, ये होया पाछे फिर टमाटर गेर दिए थे। और फिर अपना मसाले मसूले गेर के न सारे, और वार हो गई थी सब्जी ने भी कई टेम हो रहा था, 7, 7:30 का टेम हो रहा था। और सांझ ताईं ये मशीन चाली गई आज तो। दिन में लाइट चली गई, और को न सुखाण पाई न को और न, अर इब्बे भी वो पड़े सैं, आधे तो कुर्सियां पर पड़े सैं, और आधे पड़े हैं बेड पर। अर इब रुक्का मारूंगी बालकां नै, जब छात पर सुखाणे पड़ेंगे, नीचे सूखदे कोनी, मैं छात पर लेके मेरे तो चढ़िया कोनी जा। ज्यां तै तो यार सारे मसाले गेर की पाणी गेर दिया था थोड़ा सा, और फिर ये तैयार हो लिया। जब ये आलू फोड़ के अंदर रखे थे, ये धर दिए थे, गेर दिए थे फिर इसका में। और फिर अपन मसाला मिला के इसमें और फिर पाणी घाल दिया था। हाँ, उठे ना बालक तो। फिर यो सब्जी सब्जी धर के ना, कुछ बर्तन पड़े थे, मखा इन्ने भी साफ कर ल्यूं, नहीं पाछे फिर रोटी टोका बनावांगे जब घणे हो जाएंगे। फिर इनका लाग गई थी। तो या बनी थी आज की तो मेरे तै सांझ ताईं थोड़ी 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 करके ना। और कप कप फिर ये जचा के ना सारे थोड़े से सूख लिए थे जब, और अच्छा बढ़िया वाले इसमें जचा के रैक में, और यो साफ करके सलाई सलाई सारा, और फिर चून चान भे के धर के छोड़ दिया था। और रोटी बनाई थी, फिर बालक आया पाछे, सब्जी बना दी थी, दूध उबाल के धर दिया था, तैयारी सारी कर दी थी, चून भे के धर दिया था। फिर अपना आया पाछे बना दी थी, गेल गेल खा ली थी सारयां ने। को कासणां का ठिकाणा न कितने को हो ज्या हैं। सारा दिन ये जो छाबड़ी तो परान दिखे हैं, कुरान दिखे हैं। को पिए चाह पी उड़ी सै एक माणस की। इतनी चाह बना सै सारा दिन, आधा काम तो न्यू भी बच ज्या सै चाह तै भी। तो अपना लागे रहा, कर लिया अपना सहज सहज। तो ये छोटे मोटे तो धर दिए थे इसमें छाबड़ी में। और ये प्लेट प्लेट धर दी थी उसमें रैक में, इतरले खाने में धरनी, उसका तो पाणी नीचे इसमें टपक ज्या है सिंक में ही। और इनका फिर ऊपर धरी जा तो वो निचले बर्तना पर टपके, तो इन मखा सुक्या पाछे पाणी पुणी टपक ज्या ना, जब जचा दिया करूँ सूं। और पाणी खत्म हो रहा था, पाणी चढ़ाया पहले, फिर कपड़े धोंदी धोंदी पाणी खत्म हो जाया है। पहले पाणी टंकी देखूँ कोनी कितना क सै, और फिर वो उसका मैं सुखाऊँ न धोऊँ। पाणी चला के तो उसमें डबल पाणी लागे है, बाल्टी बुल्टियां में तो फिर भी कम लागे, ज्यां तो फिर वो तावला ही खत्म हो जा। फिर पाणी चढ़ा के न जब धोए पाछे वो सारे, थोड़ा बर्तन हो गए साफ मेरे, और सिंक साफ करके न फिर वे होंगे चून चान, और फिर बाकी के कपड़े एक बर के और रह रहे सैं, एक बर के ड्रायर में सैं, एक बर के इसके में पड़े सैं, तो ये ड्रायर आले काढ़ के मखा, और फिर ये इसके में गेर दूंगी, और नीचे पड़े हैं ये धोण आले में गेर दूंगी। और टेम हो रहा होगा मेरे ख्याल में 8 का तो हो ही रहा होगा, 8, 8:30 का ऐसा हो रहा था। फिर मखा इब रात ने कित सुखावांगे, रात ने तो ओस पड़ा है मेरी ये, वो भीज जाएंगे, सुखे होंगे तो भी। तड़के कई कई बार तो कुर्सी भी इसी भीजी पाऊँ, जणू तो पाणी गेर रखे इनके ऊपर, इतनी पड़न लगी ओस तो। और फिर टेम भी आ रहा है, सिड़क भी होण लगी रात की तो। भैंस ब्याह री थी, उसने भीतर बांध दे, और तो ले मखा बैठी रहेंगी। फिर वा भी बेच दी कल, ठीक हो गया मखा, उसका भी काम बध रहा था मैं। तो ये कपड़े ड्रायर में गेर दिए सैं, ये दो बच रहे सैं, एक तो ये कोट सा बच रहा है, एक कैपरी बुरशट सी, ये और हो जाएंगे मखा, अर इन ला के नलकी, अर इन्हें भी धो दूंगी। तो भाई, या थी वीडियो आज की। राम राम सारया ने। वीडियो किसी लागे, पसंद आवे, लाइक, सब्सक्राइब और कमेंट सारे काम करियो। और अपना वीडियो ने देख ल्यो, मैं उठ के अपना काम कर ल्यूँ। अर आलम तो लागे सब ऐसा। आराम तो लिकड़ के आणा पड़, किते पां पूं फिसल ज्या मखा।